कुमारी के हम आवाज देवे के लागी लागत है मोर बात उनकर कान तक नहीं पहुंचत है। एक बार हल्ला भी होवे के चाहे रो मन कर बीच से, ठीक है? एक बार बुलाने के लिए हल्ला हो जाए सोनी कुमारी को। और चाहूंगा सोनी कुमारी जी के साथ साथ हमारे बीच मंच पर उपस्थित हैं हमारे young star musical group और हमारा साथ दे रहे हैं फनकार साउंड और मांझी, सॉरी, फनकार साउंड रांची के मिस्टर विक्की कुमार जी के लिए एक बार जोरदार ताली होनी चाहिए। क्या इतना सुंदर साउंड लेकर आए हैं जिसके मार्फत मैं अपनी आवाज़ आप तक पहुंचा पा रहा हूं। इसके श्रेय जाता है मिस्टर विक्की कुमार जी, फनकार साउंड रांची। तो चलिए पुनः आवाज देना चाहूंगा मिस सोनी कुमारी जहां कहीं भी। अरे क्या बात है, लगता है आप जो आवाज दिए इनके कानों तक पहुंच चुकी है मंच पे। और मैं चाहूंगा एक बार जोरदार ताली हो जाए। क्या बात है। हेलो ए जतई भी आवल माए बाप सबके हमर बदले जमे जमा जो है। ए।